नमस्कार प्रणाम। तो का हाल बा भाई लोग। आज हम बात करे वाला बानी समर सिंह के गाना के बारे में जौन 2025 में होली सॉन्ग लेके आइल बड़न। काफ़ी अच्छा गाना बा भाई लोग। तो रउआ लोग से बता दी कि गाना के बोल बा कुछ ऐसन, तुनक तुनक तुन तुना टूका डल मुन्ना। रउआ लोग से बता दी हम 2025 में समर सिंह के पहिलका होली सॉन्ग ह आ बहुत ही अच्छा गाना बा भाई लोग। तू लोग जाके सुन सकता रहो। तो भैया लोग अगर ये गाना सुने के चाहता रहो तो एस भोजपुरी रिकॉर्ड पर ये गाना यूट्यूब चैनल पर आ गई बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। अगर ये गाना नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ये गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। ये गाना के गईले बड़न समर सिंह और साथ में नेहा कुशवाहा जी। ई गाना के राइटर आलोक यादव बाड़न और म्यूजिक डायरेक्टर अभिराम पांडे जी बानी। हम अपना वीडियो में ये गाना के थोड़ा सा रिव्यू कर देता नहीं भाई लोग। ये गाना बहुत ही अच्छा गाना बा, होली सॉन्ग। अच्छा, समर सिंह के जितना भी फैन बाड़ा लो तो ये वीडियो अच्छा लगल बा तो एगो लाइक और प्यारा सा कमेंट, और वीडियो ज़्यादा अच्छा लगल बा तो शेयर कर दलो भाई लोग। जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर मैं नारायण निराला, रउआ लोगन के छोट भाई। हमारे यूट्यूब चैनल के नाम बा बिहारी शायरी मस्ती। अगर भाई लोग हमारे यूट्यूब चैनल पर पहली बार आइल बड़ा लो तो हमारा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लो। और ऐसा ही हम गाना के ट्रेडिंग वीडियो लेके आवत रहे नी। तो तोहरा लोगन से एगो और ही बात बता दी, अगर शायरी भी बनवाए के चाहता रहो तो नीचे कमेंट बॉक्स में कमेंट कर लो, हम नाम के शायरी भी बनावे नहीं। तो भाई लोग फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।